चले अजी जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हरन भूमि भार। अउ लज्जा मेरी राखो माता। अउ भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ में विराजो मैया। राग छत्तीस गाऊं मैं। हाँ, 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 हाँ। चल, हाँ, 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 हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, चंडी मैया की जय, निरई माता की जय। प्रेम से बोल गाँव के शीतला मैया की जय। जय हो, जय हो, जय हो। जय बोला त जय नहीं कहते, के जन पागल का जय हो, जय हो कराथे। पागल। जाओ सुतो अब जाओ। सुतो, सुतो, सुतो। यहाँ का सुते वाला है रे? कैसे कोई झन चिटपोट नहीं करे? वही तो महूँ समझ नहीं आय यार, यहाँ एक ठन गोड़ मढ़ाए जगह नहीं। ई तन के बसना क्षेत्र के मन कोंदी होथे बे। कोंदी वही पागल। अरे अभी तेकर झगड़ा होन दे, एक ठन सांप लिखा ढील दे वाला। अइसा चिल्लाही तो बस। तोला खुद जय बोलना नहीं आ रहा पागल। मतलब तोला के कहत, मोला जय बोलना नहीं आ? मोला जय बोलना नहीं आ। मोला जय बोलना नहीं आ। हाँ। तोला आथे? ते का देता रबे रे? रुक, मोला देखन दे। पुरुष मानता रबे। एक बात बताऊं भाई घनश्याम, ये बात बिल्कुल सही छे, एकदम राइट है, जानथस? हाँ। भले महिला मन के जनसंख्या ज्यादा है, लेकिन आवाज में दम नहीं। भले पुरुष मन कम है, लेकिन आवाज में दम है, काबर बहुत झन चढ़ाका है। हाँ। अब तो नवरात्रि कट गे। कट गे, हुवन हो गे, हुवन होई तहां तो भाई गे। करिस। का होता? अब घर के डौकी मन ला पूजा करी जा। पी तहन दे धनाधन, दे धनाधन, दे धनाधन। दुर्गा माँ पूजा करत हे। अरे 9 दिन नवरात्रि भाई, कुछ खाए पिए नहीं रे। पहली घर के डौकी ला पहली पूजा कर। नहीं, ये जय माता ऐसे आरती घुमा। साले घर में दू लात डौकी ल देथे। जब घर के देवी ल पूजा नहीं कर सकत, तो पूजा करे से कोई मतलब है? मतलब तो बोलना का चाहता यार? बड़े बड़े यहाँ महल बना दे, दुर्गा माता बैठा रहे। घर के दाई दीदी बहिनी मन के इज्जत कर, हमर बेटी मन के इज्जत कर। पहली घर ला देख, तब ते पूजा करबे। सही बात है यार। समझ गए? हाँ भाई, मतलब तोर के मतलब उपास रहना नहीं चाहिए? नहीं चाहिए। काबर? मैं केहों करे अभी? हाँ, अच्छा। घर में साक्षात देवी खड़े हे, तेकर कोई इज्जत नहीं है। और मूर्ति मढ़ास का मतलब का? तो उपास रहे तो तोर भगवान बने के थोथना ल देतिस उसने। भगवान बने का थो? भगवान उसे खड़े होके मारे रहते तो सरीच में मार देते। ई राक्षस मल गोपती से। भाई घनश्याम, बिल्कुल सही कहथस यार। मतलब तोर के मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। ते का देता रबे बता जी। मैं क्यों बजी, मैं पुरुष डहर हूँ यार, भले हमारा जो हुआन हो गए भैया, मैं तरिया पार में देखे हूँ, ये मन पाकिस्तान के आतंकवादी है। ये बॉर्डर देखा जाए नहीं? हाँ, हाँ। ए मन एतिक पाकिस्तान है, एतिक मन इंडिया है। हाँ, ये रहा। और मैं हाँ? हाँ। मैं तो यार बांग्लादेश हूँ। बांग्लादेश, ये बांग्लादेश आय। ई मन ला कहे? हाँ, हाँ। ए मन अफगानिस्तान के हरे मन। उसने दिखत देखना वहा दे। ओ कलबेलवा भी दिखत नहीं। ओ श्रीलंका के, श्रीलंका के। करिया दिखत हे। अच्छा, मतलब ते कहत रहे सो बात हमन ये हर ऑस्ट्रेलियन हर, हमन पर्रा पर्रा हन ना। हाँ। कहाँ पर्रा भाई? अरे अतकी चपर्रा है, बाकी देख रहे हैं। हाँ, ओ अंदर के कोई ठिकाना नहीं। हाँ। एती मेकअप थोड़े करबे जी, एती करिया अच्छे नहीं गा। मोला जय बोलाना नहीं आय। हाँ। सब झन ला दीदी माता बहिनी मन से कहा, एक बार ना हमन 3 साल हो गए तुहर गांव नाचत। एक बार दम दिखाओ, तब हम ओनवा में जा कबो कि यहाँ के महिला मन, यहाँ के ऐसे जय बोला, दोनों हाथ ला खड़क जय करके बोलना है। बोलो दुर्गा मैया की जय, बोलो काली मैया की। करइया की जय। बोलो नाचा करइया की जय। बोलो अपन दाई ददा की जय। अइसे जय बोलाथे न, एती का, ए बन तो चुप। ओ कदे हरे फेंकारी हरे। 12 बज गे नहीं रे, त कोलिहा नरियावे। ओकर जादा चढ़ गे, तइसे लागे। भाई घनश्याम, हैं? सही बात है यार। हैं? कतना सुघर जय ला बोलायस रे। हाँ। आज देखेन भाई, मोला एक बात समझ में नहीं आ रे। हैं? 3 साल हो गे हमन इहाँ नाचत हन, एमन हमरे थोथना ल काबर देखबो का देखत होगा। काबर तोर थोथना बेकार हे ना। चुप! बेकार। तोर थोथना ल देखे नहीं आ रे, मोर थोथना ल देखे ला हे। हमन जानत हन। ते जा, जा, सूत जा, जा। हाँ। चल रे, ए बाजू या हो। चल। हाँ, भाई घनश्याम, हैं? सिर्फ में अच्छा बात लगे यार। लेकिन ते अच्छा, अतना अच्छा, अच्छा बात कथस रे। मतलब तोर विचार तो सोच ला, देखथों तो मोर दिल गदगद हो जाथे मोर भाई। मोर तो गदगद ले कांचा हो गे। का कांचा हो गे रे? अंदर से पूरा नीचे तक, अच्छा, पसीना में। पसीना में पूरा कपड़ा भीज जाथे। गरमाथे त कैसे करे? सही बात यार। ए भाई घनश्याम, अच्छा सुन ना रे। हैं? अच्छा, ते मतलब बहुत चतुर आदमी हस। कैसे? मतलब बुद्धिमान हस का तू का? मैं बुद्धिमान, मोर से बुद्धिमान तो ये गांव नहीं। ऐसे का? भाई घनश्याम? ये गांव रहती तो मोला बोलाती। सही बात है जी। हैं? भाई घनश्याम, उसे नहीं कहो जी। कैसे? मतलब मैं तोला एक ठन बात पूछना चाहत रहे थे। एक ठन का ते हजार ठन बात ला पूछने यार मोर का। बाप रे, पहले एक ठन बात ला बता यार। कैसे? अच्छा एक बात बता, ये जतका किचिर काचर कीरा मकोड़ा का दिखत हे मन का हे? ई मने, हाँ? तोर हेडलाइट फूट गे हे। तोरो दू ठन आँखी दे हे भगवान, मोरो दू ठन आँखी दे हे। नहीं, त ते जानथो कैसे नहीं? रमानी का तो कहते तो बुलंद बता ना काय हे? हैं? एमन काय बता तो? काय ते बता तो? हैं? जी, एमन गंगा हे, गंगा। गंगा हे? हाँ, गंगा। ई मन गंगा हे? हाँ, एमन गंगा हे। अरे ढेरवा। बड़ा ढेरवा कथे। ई मन गंगा हे? त जी, एमन गंगा हे जी। यहू मन गंगा हे? अरे, यहू मन गंगा हे। ए मन गंगा नहीं होय गा। त? ए मन गंगा हे। हाँ। ए मन गंगू हे। हमन दुनों झन नंगू हन। नंगू वाला। हैं? अरे, ये सब गंगा हे, सब गंगा हे। सब गंगा हे? का कैसे? हैं? भाई, ते समझस नहीं यार। ए, नहीं होय रे गंगा ए मन। का? ए मन स्त्री हे। हाँ। ए मन पुरुष हे। अरे, हव जी, जानदार हो जी। ए मन स्त्री, ए मन पुरुष हे। हाँ। दुनों भाई छक्का नाचा। शरम नहीं लागे साले, कुछ भी बोलत हस। त मैं बने का बार बार पूछबे त मोर दिमाग खराब नहीं होई? त मैं का त ते समझ नहीं पाता यार। ते समझ नहीं पाता, छत्तीसगढ़ी में समझाऊं त ते समझबे। हाँ। ए मन एरी हे, ए मन एर्रा। दादा हे, दादा हे, दादा हे। अरे, एर्रा वाला, या कुकरी कुकरा लेके लास रे। बने का छत्तीसगढ़ी में लिखने का रे, काकरो कुकरी एरी के एर्रा। चुप! एर्रा वाला। हमन का यहाँ रे दुनों सेंटर। चुप! उल्टा कुकरी बन जाते, उल्टा कुकरी, दुनों बीच वाला। उल्टी कुकरा हूँ। एतिया। कैसे? उसने नहीं कहा मोर भाई, ते बात ला समझ नहीं सकत हस यार। हैं? ते काय कहा था, ते काय वाला गंगा समझत रहे, बता तो। का के रोमियो शोले वाला जानथों मैं। रोमियो शोले वाला। हैं? ओला का गंगा कथे जानथस? का गंगा हे ओला भैया? जल रूपी गंगा कथे जी। जल रूपी? हाँ, अउ भाई घनश्याम, ये दुनिया में तीन प्रकार के गंगा हे रे। एक ठन ह रोमियो में शोले डाले वाला, अउ एक ठन ह सूत के उठन बिहना कन। बहुत गंगा चिका। अरे ता, देख एक बात बता। ओला ना शीशी में भर के राखे रहबे, ओमे कीड़ा तक नहीं पड़े। इतना ओरिजिनल है, सही। चुप! ये समझ नहीं पाता मैं बोलने वाला तेला। हैं? देख भाई घनश्याम, मैं तीन प्रकार के कहों ना, हाँ। एक जल रूपी गंगा होथे, हाँ। एक नाम रूपी गंगा होथे, जैसे काकरो नाम रथे गंगा, हाँ। अउ एक ठन रथे संत समाज रूपी गंगा। हाँ। ते एक आए गंगा हे? समाज रूपी गंगा हे। आप समझे मोर भाई, भाई घनश्याम, ये जतका संत समाज रूपी गंगा बइठे ना, ये हाँ। सब कहाथे कि आनंद भैया तो सुना डारिस, लेकिन घनश्याम भैया बाँचे कहिके। अब तोला तोर मुख से सुने अच्छा, बर माहौल को सुनाए लगे। तो सुनाई के सब एक काम करे आनंद भैया। कैसे? मस्त दुनों हाथ ला जोड़ मोर भाई। ले जोरदार हो। मस्त पावन दिन हे, आज नवमी के पावन दिन हे। नहीं रे, काली रावण मारबो त। हाँ, नी मारा, रावण मन जाग जाही काली सब। एक दिन तो हमर गांव रावण बनाए रहिन नी। हाँ। पिए रहे हम तो राहक दिन। ए, तो ट्रैक्टर में चढ़ के आत रावण, माचिस मारे पर छू। राम भगवान ठगा गे। मैं मार देंव ओला। राम भगवान ठगा गे। ठगा गे वो। हाँ। पूरा दसरहा किरकिरा कर देते थे। तो कैसे करे? महूँ तो उपाई रहे भाई। ले। ओला मैं मार देंव, बड़े बड़े रावण ला मैं मार देंव। बाप रे, भगवान के जरूरत नहीं पड़ी। चल मस्त दुनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। ले जोरदार हो। अउ माँ दुर्गा के वंदना करना है। दुर्गा के वंदना करना है जी। ज्ञान के देवैया सरस्वती की आराधना करना है। सरस्वती माता की स्तुति करना है। अपन कंठ में विराजमान करना है। सही बात है यार। मस्त दुनों हाथ ला जोड़ ले आनंद भैया। जोरदार हो। अउ मस्त भगवान के ध्यान लगाना है। लगाना है। माँ शारदा ले मंच में बुलाना है। माँ शारदा ले मंच में बुलाना है। हे माँ शारदा। हे माँ शारदा। कहाँ हस मम्मी? मम्मी, मम्मी, मम्मी। वो अंग्रेजी जानथे रे। माँ, मम्मी, दई, डोकी दई, ये सब तो मम्मी च सबके कह सकत हस का? अपन अपन भाषा में ले तो ओड़िया मन काय कही? का, नहीं जानो मैं ओड़िया, छत्तीसगढ़ी। का जानबे साले ढोड़िया। का मैं ओड़िया नहीं पढ़े त काला जानबो यार? हैं? आ जा माँ। आ जा माँ। कहाँ हस मोम? यार मोम। कहाँ हस दाई? साले माता कई ठन अवतार हे, अपन अपन हिसाब से जे भाषा ल जानथे ते साल भाषा ल बोल। नहीं त का माता जानथे भाषा ला। हे माँ शारदा। हे माँ शारदा। आज कैसे पानी नहीं गिरत हे? पूरा नवरात्रि भर के नाचा ल खा के रख दे हे। ये तो कौने काल में आज होवत हे तहू ला। कदे नाचा ल दू दिन ले खाइस, कदे भात ले खाइस, टुडुंग टुडुंग रेंगिस कदे। हे माँ शारदा, आज पानी मत गिराबे माँ। सही बात हे यार। 2 बजे भले गिरा देबे, नाचा जिता। 2 बजे गिरही तान पैसा नहीं दी तान। ए, सब जिता गे, हमन नाच डाइन मतलब जिता गे, समझ गे? अच्छा। मस्त तोला रामायण के बात सुनात हूँ भैया। बाप रे। हाँ। ते अउ मोला रामायण के बात सुनाबे। हाँ। साले अभी कहे के कोई बात के ठिकाना नहीं पड़त हे, ते रामायण के बात सुनाबे। रामायण के बात कहीं चालू करबे तो वो मार कारी खवा देबे ते तो। ले सुनबे? ले सुना। ले बजाओ त रे बजनिया हो। ये गवैया हो तो गवा घर के निकलत म तोर दादा मारे, आधा बीच में तोरे भाई जी। घर के निकलत म तोर दादा मारे, आधा बीच में तोरे भाई जी। बीचे रद्दा में तोरे डौकी भगा गे, सबला बिगाड़े तोरे दाई जी। अले, तोला रामायण सुनाय गे हों कि मोर ददा ल मारे गे हों रे, मोर भाई ल मारे गे हों रे, कब मोर डौकी भगा गे रे, अउ मोर दाई तोर का बिगाड़िस रे? अरे मोर दाई बिगाड़िस कथस, तोर दिमाग खराब हे रे, ये भगवान के भजन सुनाथस रे पागल, तोला शरम नहीं आय? तोला तो जाके चुल्लू भर पानी में डूब मारना चाहिए। मोला शरम नहीं आय, मोला शरम नहीं आय, तब तो नाचा देखा लाए हों। नीति का बैठ के चुप्पे चापे करत रहे। चुप! मैं बेशरम हों बे, कोई कर फेंक दे, जाग जात हों। हे भाई घनश्याम। ओए। सिर्फ तोर मेरे माँ कसम कहात हों मैं, हाँ। अरे तोला बचपन के भाई, बचपन के मित्र, एकदम यार समझे रहे हों मैं। एकदम बचपन के यार समझे रहे हों। अउ अतका बड़ मंच ला सौंपे रहे हों। देख, कतका पब्लिक ला तोला सौंपे रहे हों कि सुंदर भगवान के कथा ला बताही, इका मन के मस्त सुंदर कथा ला बताही कहिके। अब तैं उल्टा पुल्टा भजन लगा के खुद तो मार खाबे रे पागल, तोर साथ मोला मार खाबे। अब 1 मिनट में नहीं सुन सकूं तोर बात ला, चल यहाँ से जा। मैं तोर खुद पचरा नहीं सुनों रे बाबा। हाँ, जा यार, तोर शकल ना 1 मिनट भी देखना पसंद नहीं करों, जा। ये दे, कांदा गाड़ी वाला कुलदीप भी आए हे ना, ओकर संग बैठ के गाड़ी में चल देबे, जा, चल, चल। जात हों मैं। हाँ, जा, जा, जा। अउ ये तो यहाँ से चल, फुट बे, फुट रे, फुट रे, फुट यहाँ से। आज के बाद दिखाई भी मत दे। मैं नहीं फूटों। काबर रे? मोर बाती सिला गे। कते फटाका अस बे? त कैसे फूट कथस बे? अरे मोर के मतलब, जो तोर थोथना हे ओला काला कर जा। देख, कोयला ल दे ना, देख, कोयला ल दे। वो दे कर हवन करे जा, उमे से करबे तो थोथना ला। एहन ली चुपा लूं। मोर के मतलब इहाँ ले चुपचाप जा। अबे, ओला कथे फूट यहाँ से, फूट ऐसे। जा रे साले, तोर सरहा नाचा ल कोन देखही बे? जा ना रे, एक झन नहीं देखबे त का नाचा नहीं चले रे। यहाँ ते कतको झन देखइया हे। ले, ले तो चल, एके झन रात भर नाच के बता। तेन तोला नाचा देखना हे? हाँ। नाचा देखना हे? ओकर जगह हे, ओकर जगह बैठ। ये सिर्फ मंच नाचा वाला मन बर हे, समझे? अउ मैं बरार दे हों त अभी ओकर चंदा कटवा हों त। 10 रुपया चंदा कटवाए बर वो तमाशा 10 लगा। रुपया पैसा नहीं हुआ बे। 10 में पाँच ठन सुन ले, जोड़ दे, कतका हो जाही ले बता। उधर जा, भाई, ते जा यार, ओकर जा। मोर दिमाग मत जाऊं रे, महूं बरार दे, महूं कर देखूं मैं। तो बरार, यो मत बरार दे, तो मन कैसे बैठ के देखे? तू जा, ओकर जा। बरार देस ना, सुन, बरार देस ना, ओकर किराया में कारपेट आहे, वो कारपेट में जाके मैं जा, तुहर मेकअप रूम में जाके सुत घला सब। मैं बरार दे। बे, मेकअप रूम में सिर्फ नाचा वाला मन, वो समिति वाला मन चाय दे बर जा सकथे, समझे? अच्छा, अब कुछ नहीं कर सके। वहाँ का थोथना पोथी मन जाके, आके यहाँ नाची। काबर मारथस जी ते हमोला जी? त मार खाय के काम करबे त मार ला नहीं खाबे जी। काय मार खाय के लिए काम करे हंव मैं? देख तोला सुंदर भगवान के भजन ला बताय के हंव। हैं? अउ ते काय कहे, घर के निकलती मोर बबा मर गे, आधा बीच में तोर भाई, तोर दादा बीच रस्ता में तोर डौकी भगा गे, सब ला बिगाड़े तोर दाई। त मार ला नहीं खाबे। ते रामायण के बात ला सुना के, ते रामायण के बात ला सुनाहूं यार। इसने रामायण के बात आज तक अतका रामायण सुने, अतका भागवत सुने, आज तक इसने कोनो नहीं सुना हे। हैं? इसने कोनो नहीं कहे। एला तुलसीदास ह लिखे हे भैया। हाँ, ओकर बबा मर गे कि उसने लिखे तुलसीदास। तोर दादा, बबा नहीं, तोर दादा। ध्यान से देखिस कलबेलवे के चेहरे को, भारी वाह, तुलसीदास ले बड़े ज्ञाता बनत हे। हमरा चाय की मटमटा। त हमन मटमटाच बर आए हन, रात भर कतको मटमटा। का? ते काय के तेला बता, साफ साफ बता, नहीं तो कसम से कहा मार मार के खल्ली उतार दूं तो। ये रामायण के बात हे भैया। नहीं होय ना यार। कैसे नहीं होय? ले, कते करके बात हे, चल बता, कते करके करके बात हे, तेला जानथस समझ नहीं भैया। कते कर यार? ये वो समय के बात हे आनंद भैया। कते समय के जी? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला, सीता ला 14 साल के बनवास हो गे रिहिसे। बनवास हो गे मोर भाई। कोन कोन ला होय रिहिस बनवास? राम, लक्ष्मण, सीता ला। चुप बे भोकवा। साले रामायण पढ़ेस, कोन किहिस रे राम लक्ष्मण सीता ल बनवास हो गे रिहिस कहिके रे? तुलसीदास तो लिखे हे रे। केवल राम ल बनवास होय रिहिसे, केवल। लक्ष्मण अउ सीता काबर गिस रे? ए झपाय ल गे रिहिसे मंदिर में। केवल राम ल मांगे रिहिस कैकई ह बनवास। अच्छा, सिर्फ राम ल मांगे रिहिस यार, सही बात हे, कैकई हाँ। सिर्फ राम ल के रिहिस ना? त? ते लक्ष्मण ए लक्ष्मण आधा बीच में मरे बर गे रिहिस। हैं? पहिली ले सेटिंग रिहिस गा ओकर। कैसे रे? ओमन पहिली लीला रचदार रिहिस हे। भगवान मन ह? हाँ, पहिली सेटिंग होय रिहिस। कैसे? लक्ष्मण काबर गिस जानथस? काबर यार? मेघनाथ ला का वरदान होय रिहिस जानथस? का वरदान मिले रिहिस यार? जे 14 साल नी सुतही, बाप रे। ओइच मेघनाथ ला मार सकथे। लक्ष्मण 14 साल नी सुतिस। अच्छा। तीनों झन ला बनवास हो गे रहा भैया। हो गे रहा यार। कोन कोन ला होय रिहिसे? राम ला होय रिहिसे। लक्ष्मण ला पूछिस, महूं जाहूं भैया, अइसे कथे। लक्ष्मण, अरे। ए, हा, का करबे छोटू जंगल। बने बने नवा नवा शादी हो, जा सुतो भाई घर।